यार मत जा, तबे बाकी है। अच्छा। पूजो नाम तो उसको। ठीक है, समझ गया। सब घर जात हो का जी? नहीं। थोड़ा देर बाद माहौल भी जम जाही। तेरे वादे की मुलाकात अभी बाकी है। लड़की कैसे पटा जाए, मालूम नहीं। उठा उठा के पटकूंगा। क्या बोला तूने? कौन सा तरीका है? ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ मेरी जान। चल, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जात हन भाई, कहाँ? गाँव। अच्छा। हमर संग में हावे मौसम। क्या बोला तूने? एकर नाम ही है मौसम। अच्छा। पूरा पब्लिक है और राखी के दिन है तो बहुत ज्यादा भीड़ है। अंदर में बहुत सारा पब्लिक है, एकदम किचकिच किचकिच करत है। ठीक है, समझ गया। मौसम बड़ा सुहाना है। क्या बोला तूने? और भाई, वीडियो डाले में मोला थोड़ा कन लेट होथे, एकर नाम से काबर मैं एडिटिंग अभी नहीं कर पात हूँ। बात तो सही है। और वीडियो बहुत जल्दी जल्दी आही, काबर तीन चार ठो वीडियो रिकॉर्डिंग करे बर पड़े हवे। अच्छा। और लिफ्ट में चढ़बो। नहीं। मौसम बड़ा बेईमान हवे जी, हीरो। तड़फड़ छत्तीसगढ़, हाँ मेरी जान। हाँ, एकदम प्रेस्टीज प्रेस्टीज पूरा पैक है इस बार फिर राखी तो राखी में। अच्छा। संगी हो, प्लेटफॉर्म नंबर हमन ला पता लेथन कि 5 नंबर प्लेटफॉर्म कहाँ है। अच्छा। ठीक है संगी हो, बहुत बहुत धन्यवाद भैया, 5 नंबर गेट हमन ला मिल गए। तो हमन भुला गे रहेन, ऐसे भी तो एती तेती करके जात रहेन। और यही वो सीढ़ी हरे भाई, जेहा वो वाला गाना सीन शूट होय रहिस हे, जो तोता मैना वाला छोड़े गे रहेंव मैं। किसने ओ सनम तूने? नहीं। अब हमन ला जाना है जनरल डिब्बा साइड, काबर हमन लोकल। अच्छा। पहुंच गया हूँ मैं प्लेटफॉर्म नंबर 5 और साथ में है मौसम। रुको जरा। और पब्लिक मन के रिएक्शन लेथन। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये वही प्लेटफॉर्म है यार, जिहाँ मतलब मैं छोड़ के गे रहेंव ओमन ला। और सुरता घलोक आ जाथे। नहीं। लेकिन संग में ए दाफी हावे ना, ए दाफी अकेला नहीं जात हूँ मैं, हाँ, मौसम आ जात है। किसे जी मौसम? हाँ। चलो थोड़ा कन ब्रेक लेथन। त संगी हो, ट्रेन हर आत हे और तुमन देख सकत हो, सब बहुत अकन एती तेती आए के टाइम हो गए, त सब कोई गोरगिर गोरगिर दौड़त हे। ठीक है, समझ गया। और हमन ला जाना है जनरल डब्बा में। अच्छा। चिपका ले सैया फेविकॉल से। अच्छा। यार मत जा, के मेरी बात अभी बाकी है। यार मत जा, के मेरी बात अभी बाकी है। तेरे वादे की मुलाकात अभी बाकी है। अच्छा। चार चार कंटेंट मैं अभी एडिट करके रखे हूँ। अभी पूजो नाम तो उसको। हवन करा के चली गई। चलो आगे। ठीक है, समझ गया। सब घर जात हो का जी? नहीं। क्या तुम्हें याद है? अब घर जा रहे हैं हम लोग। अच्छा। सब घर जावत हे। संगी हो, देख सकत हो, एकदम मस्त सन्नाटा हो गए, तो थोड़ा देर बाद माहौल भी जम जाही ए मेरा। ठीक है। तड़फड़ छत्तीसगढ़, जय जोहार। त संगी हो, सब्बो झन ला रक्षाबंधन के हार्दिक शुभकामनाएं। अब अपन अपन घर में मस्त भाई जाके त्योहार ला अच्छा से मनाहू तुमन। और ट्रेन के हमू मन वेट करत हन, और जहाँ तक हो सकी त तहाँ तक तुमन ला दिखाबो। अभी मजा आएगा ना भिड़ू। है ना? तेरे वादे की मुलाकात अभी बाकी है। त देख सकत हव, अन्नू महाराज हमर भांचा घलो मिल गए हे। वाह, क्या सीन है। लड़की कैसे पटा जाए, चल बता दो लौंडा मन ला। उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा। है? तोला पता है जी, तोला पता है का? पता नहीं है यार, कोनो ला। क्या बोला तूने? तोला पूछा हुआ है, तोला पता है जी हीरो? लड़की कैसे पटाए? हाँ? बहुत सिंपल सा तरीका है। ले बता। टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। ए, कै झन घुमाथा जी? क्या, क्या? बता दो। मैं तीन झन घुमाथा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। दादा, तीन झन, देख ला जी, शर्मा जी। अबे यार। रोमियो राजा 420 मारवे सर जी। भाई को फॉलो करो। यो मन सब ब्लॉग शूट करथे। सकत हव, ये तोरा भयंकर भीड़ भाई, जेला बोलथे तड़फड़। हाँ मेरी जान। तोर काय जाए जी हीरो? हाँ? पेंडिंग में का दो तीन झन। पेंडिंग में का? पेंडिंग में है जी। तोर जी? नहीं। क्या बोला तूने? ये तीन झन है, वो ये दो। ये दादा, पीछे तरफ तो पूरा भीड़ है एकदम, अउ आधा गाड़ी है तो ए तरफ है, पीछे तरफ, अउ आधा रास्ता, आधा प्लेटफॉर्म में है, तो बहुत आदमी मन ला तकलीफ भी होथे, अउ गदबिद गदबिद दौड़त घलो हे, तुमन ला देखा दन, अउ संग में हमू अंदर। चल भांचा, अउ कुछ देख सकत हा तुमन, हमन पटरी में भी गदबिद गदबिद दौड़त हन। ठीक है, समझ गया। अउ आधा मतलब डब्बा मन भाई एती तेती हे, पूरा पब्लिक ला देखा। पटरी म दौड़े बर लागत हे पूरा, इहाँ उहाँ के जात ले सब कोई। जेती पात हन तेती दौड़त हन, दौड़ो रे। अच्छा। अच्छा, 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 अच्छा। अरे दे मोर भांचा कड़ी संघर्ष करते हुए भाई मेहनत के साथ दो दो बैग ला उठा के, अरे दादा रे। बड़ा समस्या हो जात हे गा, प्लेटफॉर्म में रुकेच नहीं गाड़ी मन। क्या बोला तूने? अरे कोई चेन खींच दिया, चलो। अच्छा। ये रुके के मतलब ये है कि कोई चैन वाला खींच दे बोलत हे, तो गाड़ी हा देख रहे हो बीच जंगल झाड़ी घलोक में रुक गए। कुछ हो गए हो मेरा, तइसे लगत हे, तेकर वजह से गाड़ी ह रुक गए का। जाके देखथन, अउ का हो हे, का नहीं हो हे, ते मन ला। ठीक है, समझ गया। ता देख सकत हो ये दे। हाँ, अरे, देखो, देखो, ये मन ला। चढ़े के कोशिश करत हन अउ एकदम तीरे तीर म जात हन। ओए भांचा घलो का देख सकत हो, भारी मेहनत करत हे जी। ए रे, देख सकत हो तुमन, जंगल झाड़ी म हमन कूदत कादत हे, ददा, ददा रे, करत जात हन। अच्छा, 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 अच्छा। हाँ, ओ भाई, ले दे के पहुंचे हन हमन। हाय अंदर अंदर से टूटा मैं। जंगल म फेर खुसरत हन। ए डहर, ए डहर, चल, चल, चल। दिखत हे यार, महाकसम एकदम देखत हव, ए डहर पूरा झुंझाट म रेंगत हन ऊपर से। अउ कोई चैन ला खींच दे, अइसे कहिके बोलत रहिस हे। ट्रेन म हमन बैठ गए हवन अउ ले दे के मिलिस हे ओतना दूर जाए के बाद। अच्छा। चढ़ के आए हन, तुमन देखे हव, अउ अभी आके में रुके हवे, तुमन देख सकत हव रायपुर के स्टेशन म। ठीक है, समझ गया। मतलब लेट से आए, 1:31 के का टाइम रहिस हे, लेकिन 1:30 में तो पहुंचिस नहीं है। अउ 2 बज के, कै मिनट, 2 बजे आए ना सर? 2:12 मिनट, 2 बज के। 2 बज के 12 मिनट में आइस हे। अउ मैं ह टीटी घलोक ला मैं पूछे हूँ, तुमन देखे हो तो का बोलिस हे कि कोई चैन ला खींच दे रहिस हे ट्रेन के, अइसे बोल के। तो अच्छा। क्या भी के कुछ इस तरीके के माहौल है। Good question. You are a good channel का नाम है भैया तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। बाबा मन भी बैठे, कहाँ कहाँ से आत हो बाबा आप मन? हम एमपी से आए। एमपी से आत हो और कहाँ जात हो? अकलतरा। अकलतरा। ठीक है, समझ गया। मैं दिल्ली से आत निजामुद्दीन से। अच्छा। जो शिकायत है सरकार से कर सकते हो, बोलो क्या समस्या है आपको? वाह, क्या सीन है। सबका पढ़ाई लिखाई जो है, स्टूडेंट्स हो, सब खाली छौड़ी पटाता है, खाली छौड़ी पटाता है। अच्छा। सरकार के पास आराम से बोलना चाहती हूँ। बात तो सही है। पब्लिक ला समस्या होथे सरकार, एक आध ठन डब्बा अउ बढ़ा गा। ठीक है, समझ गया। जाने। हाँ, मोदी वाला अगर वीडियो देखना है आप मन ला तो तड़फड़ छत्तीसगढ़ सर्च मारो, और जो यहाँ आ रहिसे ना, तो पूरा वीडियो तुमन ला पूरा डिटेल में पता चल जाए। वाह, क्या सीन है! तो देख लेवा, ट्रेन में बहुत ज्यादा भीड़ है और हमन तो अच्छा। यहाँ ऑलरेडी बैठा हुआ है एक वीडियो वाला, वो भी बाहर शूट कर रहा है। अब उसी के लिए क्या कर सकते हैं भाई, हम लोग भी टिकट कटा के आए हैं 90 रुपए का। ए हे, रहा नहीं जाता। ये देगा नहीं क्या? क्या बोला तूने? आ रहे हैं आपके मौसी में वीडियो शूटिंग पे। ठीक है, समझ गया। जा कहाँ रहे हो? बिलासपुर। कैसे बाबा, का बोलना चाहत हस मोदी के बारे में? एक टाइम में सही रूट में पहुंचाना चाहिए, गाड़ी ला सही रूट में खुलना चाहिए। अच्छा। ये बात है। लेट चलाथे ट्रेन ला ते। क्या बोला तूने? अब वो एक झन ला तो नहीं देखाएगा, सबो झन ला देखथे। बात तो सही है। एक झन ला देखथे त बात अलग। वाह, क्या सीन है! बहुत भीड़ है दादा रे। आ गए जी गुड़िया तोर? राधिका। तो कै साल के हस ते? नहीं पता। हाँ, चल ठीक है। और एक बार बोल, तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। संगी हो, त हमन आए हन हथबंद, अउ हथबंद म गाड़ी ह रुक गे हवे। क्या बोला तूने? टेव टेव करत हे, आधा ल ए डहन रोकथे अउ आधा ल ओ डहन रोकथे। अच्छा। ओकन गाड़ी ह लेट भी चलत हे यार, त मैं ह लेट से पहुंचहूं। ठीक है, समझ गया। से बाबा, एक गलत मुस्कुरा गा। अच्छा। मैं? हाँ? मेरा फोटो आ गया। चल ले, चल। ले चल। तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान। मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से। मेरे फोटो को